संगवारी हो, हमर बीच एक अउ ऐसे संगवारी हे, जे हमर सबो वीडियो ल देखथे। हमर भाई भूपेंद्र, जो बहुत ही जोरदार कमेंट करे हे, जो हमर दिल ला छू ले हे। भाई भूपेंद्र, बहुत बहुत धन्यवाद, अउ अपन अइसने मया दुलार बनाए रहे। संगवारी हो, हमर बीच एक ऐसे शख्स हे, जो हमर सबो वीडियो ल देखथे। त संगवारी हो, मैं ओकर नाम लेना चाहत हूँ, ओकर नाम हे हमर बहिनी गीतू। बहुत बहुत धन्यवाद दीदी, जो हमर सबो वीडियो देखथो अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखू। एकर बाद संगवारी हो, हमर भाई सोनम पेंटर वीडियो एवं फोटोग्राफी जरवे से। बहुत बहुत धन्यवाद भाई, अपन मया दुलार बनाए रखबे। एकर बाद संगवारी हो, परशुराम भाई, बहुत बहुत धन्यवाद। बस संगवारी हो, हमर वीडियो के माध्यम से आप मन ला हमेशा हंसवाए गुदगुदाए अउ आप मन के चेहरा में मुस्कान लाए के कोशिश करबो। राम राम गा भैया हगरू। राम राम जी, राम राम। कइसे गा सियान, अब्बड़ दिन में आहो भाई हमर पारा। काय करबे गा, सरपंच साहब केहे हे, बस्ती तीरन जात रहिबे रे हगरू, अउ हाँका ल पार देबे अइसे कहिके। काय चीज के हाँका हरे गा, काय चीज के हाँका हरे? वाह रे निपोर, सबो ल इही कर बता रहों तोला। हाँका ल पारन दे, तहन सुन लेबे। ले, ले भाई पार। सुनो, सुनो, सुनो। समस्त ग्रामवासी एवं मोहल्लावासी के दाई दीदी भाई बहिनी मन से निवेदन हे कि अत्यंत ही खुशी के बात हे कि हमर गांव में सरपंच महोदय के द्वारा 18 दिसंबर गुरु घासीदास के उपलक्ष्य में सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन रखे गे हे, जेमे समस्त ग्रामवासी एवं मोहल्लावासी के सभी सदस्य भाग ले सकथे। त संगवारी हो, मैं हरों जीके, अब स्टेज में आंव नहीं बिना पी के। बहुत ही नेक विचार हे हमर सरपंच महोदय के, जेन हा सांस्कृतिक कार्यक्रम करवात हे, ओकर लिए मैं जोरदार गाली चाहूँ, ए, क्षमा करहू, ताली चाहूँ। त संगवारी हो, हमर पहला प्रतिभागी हे हमर भाई रेमटा, अउ ओकर साथ में हे रेमटी। अउ एकर गीत के बोल हे संगवारी हो, सन्ना ना नन्ना। रेमटा रेमटी मन आए अउ अपन डांस प्रस्तुत करे। DJ Subhash, Subhash, Subhash. बहुत ही खतरनाक प्रस्तुति हमर भाई रेमटा अउ रेमटी के द्वारा, ओकर लिए मैं जोरदार ताली चाहत हूँ। वो बगिया बगिया क्या जिसमें कोई माली ना हो, और वो ससुराल ससुराल क्या जिसमें कोई साली ना हो, और वो महफिल महफिल क्या जिसमें कोई ताली ना हो, ताली ना हो। अगला प्रतिभागी संगवारी हो, हमर भाई भकनन अउ ओकर गर्लफ्रेंड फूलमती। गीत के बोल हे, चलना राजा मोर, चलना जोड़ी मोर। बहुत ही जोरदार प्रस्तुति हमर भाई भकनन अउ फूलमती के द्वारा। गीत से खुश होके हमर सरपंच महोदय हा 2.5 काठा के अन्नदान अउ 11.25 रुपया सप्रेम भेंट करे हे। बोल देश की जीवन भक्ति की जय हो। त संगवारी हो, अगला प्रतिभागी हे हमर भैंसा मुंह कान के टूरा अउ ओकर आइटम। गीत के बोल हे संगवारी हो, गिरजपुरी धाम म आनंद मंगल छाए हे। बहुत ही शानदार प्रस्तुति हमर भाई भैंसा मुंह कान के टूरा अउ ओकर आइटम के द्वारा। त आवा संगवारी हो, कार्यक्रम ला आगे बढ़ाए से पहिली मोला एक ठो शायरी याद आ गे हे। जेन मजा नइ हे जानू सोना अउ मयारू मा, जेन मजा नइ हे जानू सोना अउ मयारू मा, वो मजा हवे संगवारी हो 80 रुपया के दारू में, दारू में, दारू में। त संगवारी हो, हमर अगला प्रतिभागी हे निपोर अउ निपोरी। त संगवारी हो, अंगना गली सुन्ना लागे तोर बिना गा। त आवव संगवारी हो, देखथन निपोर अउ निपोरी के डांस। बहुत ही जोरदार प्रस्तुति हमर निपोर अउ निपोरी के द्वारा। डांस से खुश होके हमर भैरा काका के द्वारा 5.25 काठा अन्नदान अउ एक श्रीफल सप्रेम भेंट करे हे। बोल दे उसकी जीवन भक्ति की जय हो। त संगवारी हो, काकर डांस सबसे बेहतरीन लगिस हे, ओला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। अउ वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दू, अधिक से अधिक शेयर कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ जेन भी संगवारी मन ला हमर वीडियो के माध्यम से नाम लेवाना चाहत हो, ओ मन कमेंट बॉक्स में कमेंट जरूर कर दू। त मिलथन संगवारी हो नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।